बलरामपुर जिला के कुसमी नगर पंचायत बस्ती म भारी बारिश के कारण दुकान अउ घर म भरिस पानी, लोगन के बढ़िस परेशानी। बलरामपुर जिला के नगर पंचायत कुसमी में आज बहुत ही तेज अउ मूसलाधार बारिश होए के सेती नगरवासी मन के दुकान अउ घर में नाली के गंदा पानी घुसे से जनजीवन प्रभावित हो गए हे। एकर से लोगन मन के दुकान में रखे सामान भी भीग गए हे और घर में भी रखे हुए सामान के नुकसान होए हे। स्थानीय लोगन मन के कहना है कि नगर पंचायत के सफाई कर्मचारी मन ला मई जून के महीना में नदी नाला और आसपास के निचला बस्ती में सफाई अभियान चलाना रहिस हे, लेकिन वो काम नहीं हो पाइस। एकरे सेती पहला दूसरा बारिश के ही कारण ये स्थिति के सामना करना पड़त हे। कहीं चार पहिया गाड़ी डूब गए हे, तो कहीं कुआं धंस गए हे, कहीं सेप्टिक टैंक टूट गए हे या कहीं बर्तन बहत हे। ऐसी स्थिति, नुकसान की स्थिति के सामना लोगन मन ला लगातार करना पड़त हे। स्थानीय व्यापारी मन के कहना है कि जब तक के नगर पंचायत के सफाई काम ठीक ठाक नहीं होही, तब तक के लोगन मन ला बारिश के नुकसान उठाए बर तैयार रहना पड़ही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।